के धरती जवानन के देश, जिला है गाजीपुर उत्तर प्रदेश। जिला है गाजीपुर उत्तर प्रदेश। वीरन के धरती जवानन के देश, जिला है गाजीपुर उत्तर प्रदेश। जिला में जिला है एकदम बेजोड़ बा, गाजीपुर के शेरवन के बातें कुछ और बा। गाजीपुर के शेरवन के बातें कुछ और बा। दूध दही माठा खा ले गाजीपुर के लाल हो, धोती गमछिया भाई लोग के शान हो। धोती गमछिया भाई लोग के शान हो। दूध दही माठा खा ले गाजीपुर के लाल हो, धोती गमछिया भाई लोग के शान हो। अपन ही भवन के डिग्री बेजोड़ बा, गाजीपुर के शेरवन के बातें कुछ और बा। गाजीपुर के शेरवन के बातें कुछ और बा। देखो प्रमाण बले अब्दुल हमीद हो, लिखल इतिहास बटे जाने सब वीर हो। लिखल इतिहास बटे जाने सब वीर हो। देखो प्रमाण बले अब्दुल हमीद हो, लिखल इतिहास बटे जाने सब वीर हो। सीना पर गोली खाल के तर पवन डोर बा, गाजीपुर के शेरवन के बातें कुछ और बा। गाजीपुर के शेरवन के बातें कुछ और बा। प्यार से मिलब तो प्यार मिली भाई, अकर देखब तो माटी में मिलाई। अकर देखब तो माटी में मिलाई। प्यार से मिलब तो प्यार मिली भाई, अकर देखब तो माटी में मिलाई। एजा के शेरवन के सीमा पे भी खोब, गाजीपुर के शेरवन के बातें कुछ और बा। गाजीपुर के शेरवन के बातें कुछ और बा।